સુરતમાં નવરાત્રી પૂર્ણ થયા બાદ પણ નવરાત્રી મહોત્સવનો રંગ યથાવત છે સુરતમાં નોખા પ્લસ મહેશ્વરી યુવા સંઘ દ્વારા આફ્ટર નવરાત્રી રાત્રિનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું મહેશ્વરી ભવન ખાતે આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં નોખા પ્લસ મહેશ્વરી યુવા સંઘના પરિવારના લોકો જોડાયા હતા મોટી સંખ્યામાં ખેલૈયાઓ મન મૂકીને ગરબે ઘૂમ્યા હતા નવરાત્રી બાદ પણ નવરાત્રીનું આયોજન થતા ખેલૈયાઓમાં ભારે ઉત્સાહ જોવા મળ્યો હતો મારવાડના લોકો પણ ગુજરાતમાં રહી ગરબે ઘૂમી માતાજીની આરાધના કરી શકે તે હેતુથી આ આયોજન કરાયું હતું છેલ્લા પાંચ વર્ષથી આ આયોજન કરવામાં આવે છે ખેલૈયાઓનો જુસ્સો વધારવા બેસ્ટ સ્ટેપ માટે ટ્રોફી આપી તેમને સન્માનિત કરવામાં આવે છે પરિવારના લોકો સાથે ગરબા રમવાની અનોખી મજા આવતી હોવાનું ખેલૈયાઓએ જણાવ્યું હતું આ કાર્યક્રમમાં શિવરતન લાહોટી હનુમાનમલ બાહેતી જિલ્લા અધ્યક્ષ પવન બજાજ જિલ્લા સચિવ અતિન બાહેતી ફોસ્ટા ડાયરેક્ટર જગદીશ કોઠારી સમાજ અગ્રણી નંદકિશોર બાહેતી સત્યનારાયણ રાઠી દ્વારકા પ્રસાદ બજાજ સહિત સમાજના લોકો ઉપસ્થિત રહ્યા હતા સંગઠનના અધ્યક્ષ આશીષ ગટ્ટાણી સચિવ મહેશ કરનાણીએ જણાવ્યું હતું કે ક્લબ દ્વારા ખૂબ જ સફળ આયોજન કરવામાં આવ્યું છે नोखा प्लस माहेश्वरी युवा संगठन द्वारा रक्तदान शिविरनु पण आयोजन करवामा मोटी संख्या मोठी संख्यामा लोकोए रक्तदान करी मानवता महकावी हती मेरा नाम आशीष बजाज है और मैं नोखा प्लस माहेश्वरी युवा संगठन में मेंबर हूँ। ये प्रोग्राम पिछले 5 साल से चल रहा है और इसमें 0 से लेके 25-40 साल तक के लोग भी पार्टिसिपेट करते हैं ऑलमोस्ट 80 से 100 जन पार्टिसिपेट करते हैं और काफ़ी बढ़िया होता है इसमें मेजरली चार कैटेगरी होती है मेल अंडर सिक्सटीन मेल अवोर सिक्सटीन फीमेल अंडर सिक्सटीन फीमेल अवोर सिक्सटीन और जिसमें हम बेस्ट गरबा और बेस्ट ड्रेस के हिसाब से हम लोग उनको मोमेंटल ट्रॉफी देकर सम्मानित भी करते हैं इसमें खेले ही अस्सी से सौ है और अदर देन खेले ही उनकी फैमिली जो है वो दो तो सौ मिला के ढाई सौ और इस प्रोग्राम का करवाने का उद्देश्य हमारा ये है कि हमारे जो मुखा क्षेत्र के लोग हैं उनको पर्सनली एक दूसरे के टच में रहे और हम युवा हमारे जैसे जो युवा है वो व्यापार किस तरह से बढ़ा सके ये हमारा सबसे मुख्य उद्देश्य है मेरा नाम अमित काटी है एंड लोखा प्लस का ये प्रोग्राम जैसे हर साल साल होता है तो इसमें जैसे कॉम्पिटिशन होते वगैरह सब होता है तो हम कॉम्पटिशन में भाग भी लेते हैं एंड ये जैसे जो रात्रि आपने नवादी प्रोग्राम होता है जैसे नौ दिन का जो गरबा का प्रोग्राम होता है हम लोगों को जब हम लोग ये रातें अपने नवरात्रि जब सुनते हैं जब यहाँ पे एंट्री करते हैं तो ऐसा फील होता है कि वापस नवरात्रि चालू हो गई है ये जैसे कि नौ दिन के कसर हम लोग एक दिन वापस निकालते हैं पूरी पूरी जाते और यहाँ पर समाज का पूरे सारे लोग मिल जाते हैं क्योंकि नवरात्रि के अंदर जब हम लोग जाते हैं तो वहाँ पर कंप्लीटली सब लोग नहीं मिल पाते हैं अपन लोगों से तो इसकी वजह से यहाँ पे समाज में जब इकट्ठा होता है तो सब लोग जो परिवार के लोग हैं जैसे हमारे नौका प्लस के जितने लोग हैं सब सुबह के गाँव के जितने भी लोग हैं वो सब यहाँ पे मिल जाते हैं तो इसके उस समय वो भी आता है खेलने के लिए मजा भी आता है हम लोगों को ऐसा नहीं है कि कंपटीशन और में हो गया पार्टी ऐसा कुछ नहीं है हम लोगों को यहाँ पे खाली एन्जॉय करने के लिए आता है। ब्यूरो रिपोर्ट, S24 न्यूज़ सूरत